यार फ्रूट मार्केट में बांगों की दुकान में आया तिलका दुकान में पूछता है तिलका दुकान पैसा है। ये कलंगड़ी कौन सा वैरायटी का है? ये नामदारी वैरायटी का है। नामदारी का है। हाँ नामदारी है। अच्छा, इसमें कितना वजन आता है इसमें? ये 10 से 15 किलो के बीच में आ जाता है कलंगड़ा। हाँ, हाँ जो आप हाथ में पकड़े वो उसका वजन ये जो है हाथ में जो पकड़े हुए से कम से कम 10 से 15 किलोमीटर 10 से 15 केजी का है। हाँ अच्छा, ये मार्केट में आप आज तक का हाँ सबसे बड़ा साइज है वहाँ सबसे बड़ा साइज है। और ये मीठा भी है। मीठा भी है कलंगड़ा। अब इसका मैक्सिमम क्या भाव जाएगा? ये भाव बताया नहीं इसका, बहुत ज़्यादा हो सकता है, कम भी हो सकता है। नहीं जाएगा बोरो में जाएंगे लिया हुआ नहीं, हो कहाँ जाएगा। तक जा सकता है? 3000 4000 पर ये हो जाएंगे। 3000 से 4000 50 नग 50 नग का हाँ। 3000 से 4000 शुरू में हाँ होगा हो जाएगा। और ज़्यादा से ज़्यादा 5000 पता नहीं कितना भी हाँ, हो हो सकता जाएंगे। है। हाँ। अच्छा, कौन सा वैरायटी का वैरायटी बोले? नामदारी नामदारी है ना? हाँ अच्छा, ये मुश्ताक भाई की दुकान को आया है। हाँ मुश्ताक मुश्ताक भाई 34 नंबर दुकान। 34 नंबर दुकान हाँ, मुश्ताक मुश्ताक भाई भाई एमएबी एमएबी के क्या दुकान पे है? आया है। हाँ। ನಮಸ್ಕಾರ ರೀ. ನಮಸ್ಕಾರ ಸರ್. ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ರೀ? ಸಿದ್ದಪ್ಪ ಮೇಲ್ನಾಡ್. ಈ ಕಲ್ಲಂಗಡಿ ನೀವು ಬೆಳೆದಿರ? ನಿಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗ ಬೆಳೆದಿರಿ? ನಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗ ಬೆಳೆದ. ನಿಮ್ಮ ಯಾವ ರೀ? ನಾವು ಬಿಳಿಗೆಯವ್ರಿ. ಬೆಳಿಗ್ಗೆಯವ್ರು. ಈಗ ಅಲ್ಲಿ ಇದು ಇಂಥ ಮೇಘ ಇಂಥ ದೊಡ್ಡದು ಈ ವೆರೈಟಿ ಯಾವ್ದು ಇದು? ಇದು ಜವಾರಿ ಅಂತಾರೆ. ಜವಾರಿ. ಜವಾರಿ ಕಲ್ಲ. ಈಗ ಒಂದು ಎಷ್ಟು ಕೆ ಜಿದು ಬರ್ತದೆ ಇದು? ಇದು 15 kg ಐತ್ರಿ. 15 kg ತೂಕ ಮಾಡ್ಯಾವ್ರಿ. ಹಾಂ, ಇದಕ್ಕೆ ಈ ಬೀಜ ನೀವು ಬಿತ್ತಿರಲ್ಲ ಹ್ಞೂ. ಯಾವ ಕಂಪ್ನಿದು ಅದ್ರಿ ಅಪ್ರಾಕ್ಸಿಮೇಟ್ಲಿ? ಮಾರ್ಕೆಟ್ನಲ್ಲಿ ಸಿಗುವಂಥ ಬೀಜ ಅಥವಾ ನೀವೇ ಅದಕ್ಕೆ ಏನಾರು ಮಾಡಿರ್ತೀರಿ? ಮಾರ್ಕೆಟ್ನಾಗ ಸಿಗುದ. ಮಾರ್ಕೆಟಲ್ಲಿ ಸಿಗುವಂಥ ಬೀಜ. ಇದಕ್ಕೆ ಏನಾರು ರೋಗ ಬಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ನೀವು ಔಷಧಿ ಏನಾರು ಕೊಡ್ತಿರಲ್ಲ? ಔಷಧ ಅದು ನಾವು ಏನು ಕೊಡಲ್ರಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ಬಬ್ಲಾಜಪ್ಪ ಏನೇನ್ರಿ ಹಾಂ ವಿಷಕಾರಿ ಬೆಳೆಯಾಕತ್ತದ ಭೂಮ್ಯಾಗ ಹತ್ಯಾರ್ರಿ. ಹಾಂ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಹಿಂಗಾಗಿ ಔಷಧ ಏನು ಔಷಧಿ ಇಳುವರಿ ಹೆಂಗೆ ಬಂದದ್ರಿ ಸರ್? ಇಳುವರಿ ಬೇಸ್ ಐತ್ರಿ, ಚಲೋ ಐತ್ರಿ. ಈಗ ರೇಟ್ ಬರೋ ಸಂಭಾವನೆ ಹೆಂಗೈತೆ? ರೇಟ್ ನಾವು ಇದ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ತಂದದ್ರಿ, ಈಗ ಚಾಲು ಆಗೈತ್ರಿ. ಈಗ ಚಲೋ ಆಗ್ಯದ? ಹ್ಞೂ. ಎಷ್ಟು ಎಕರೆ ಮೇಲೆ ಇದು ಬೆಳೆದಿರಿ? ಇದು 18 ಎಕರೆ. 18 ಎಕರೆ ಪ್ಯೂರ್ ಆರ್ಗ್ಯಾನಿಕ್ ಅದ. ಹ್ಞೂ. ಹಾಂ, ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳಿ. 9611 956061. ಇದ್ರ ವಿಶೇಷತೆ ಏನು ಹೇಳಿ? ಇದು ಪ್ಯೂರ್ ಆರ್ಗಾನಿಕ್ ರೀ. ಹಾಂ ರೀ. ನಾವು ಯಾವುದು ಔಷಧ ಏನು ಹೊಡೆದೇ ಇಲ್ಲ. ಹಾಂ, ಸಾವಯವ ಗೊಬ್ಬರ ಸಾವಯವ ಗೊಬ್ಬರಲಿದ್ದಾನೆ ಬೆಳೆಸಿದ್ವಿ. ಹಾಂ, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಎಲ್ಲ ತೆಗ್ದು ये पूरा मतलब नीचे छोड़ेंगे? नहीं 19 अलग काटो, एक अलग काटो। 20 अलग करो भाई। 20 सही है। 20 क्या? 20 70 के पुरान का क्या कर दो? 50 के करने का? ये आधा का 50 के ऊपर क्या होती है देगा ये लगाने का? अरे बड़े भाई ये हाथ छोड़ रहा। बिस्मिल्लाह क्या ना दे? लो 2500 3000 3500 3600 3700 3800 4100 4200 4300 4500 4600 4700 4800 5000 5100 5200 5200 5300 5400 5400 ओ 5400 5400 5400 भाई गुलाबी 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 बोले बोलो बोलो क्या ना दे बा बोले बोलो बोलो 2000 रुपए 2000 रुपए 2100 2200 2300 2400 2500 2500 रुपए 2600 2700 2800 3000 रुपए 3000 रुपए 3100 3200 3300 3400 3500 3600 3700 3800 4000 रुपए 4000 रुपए 4000 रुपए बोले बोलो बोलो
हो जाएगा तो बोलिए बोलो बोलो ये बोलो 2000 रुपये 2000 2100 2200 2300 2400 2500 2600 2700 2800 3000 रुपये 3100 3200 3300 3400 3500 3500 रुपये 3600 3600 रुपये लिख दावत साहब बोले ये भी 2000 बोलो 1000 1100 1200 1300 1400 1500 1600 ये तो 1600 रुपये कपड़े 1600 रुपये लिख गणेश नगर मुस्तफा मुस्तफा 500 600 700 800 900 1000 1100 1200 1200 1300 1400 1400 जाने 1500 1600 रुपये शोभा गोल मत